जय जोहार संगवारी हो, आज के हमर बाजार वाला वीडियो में आप मन के स्वागत हे। आज शनिवार हे, हमर गांव के बाजार हे अउ बाजार के तैयारी बिल्कुल जोर शोर से चलत हे। काबर जोर शोर से चलत हे कि मैं हा 4:30 कि 4:45 भूरी, 4:45 बजे, 5 बजे में 15 मिनट बाकी हे सुबह के, तब के मैं उठ के बाजार के तैयारी करत हूँ। अउ अभी बज गे हे 12, तो समझ सकथव कतका मेहनत लगथे, कतका तैयारी करे ला पड़थे। तो आप मन ला थोड़ा से डिटेल में बताथन। सुबह जल्दी उठे हूँ, ओखर बाद गंडई मंडी चल दे हूँ, गंडई मंडी ले सब्जी वगैरह लाए हूँ। मोर काम हो गे खत्म। अभी घर के जेन सब्जी निकले, एखर तैयारी हे। देख सकथव, माँ मन लाए हे प्याज भाजी, भूरी खन के रखे हे जरी, मगर जरी तोला कम नहीं लगत हे? काय बड़े हो गए ना, 4-4, 5-5 फीट के दे जरी हे। आप मन देखे रहे हो दू बाजार पहली, 15 दिन पहली वाला वीडियो में जरी खने रहेन बाजार बर। घर के संगवारी हो मिठास हे। तो ये हो गए जरी। ये वाइट बोरी का भांटा हे? भांटा छटा गे, नहीं छटा हे, छटिंग नहीं होए हे। बहुत सारा काम प्रोसेस का बताबे, 12 बज गे हे। फोन आवत तोला। देखा संगवारी हो, रॉन्ग नंबर। तो अभी कहत रहे संगवारी हो, ये घर के सब्जी ये पूरा निकले हे, तेन हा प्याज भाजी हे, भांटा हे अउ जरी हे। भांटा, हाँ, लाल प्याज के, लाली प्याज के हरय। अउ मैं बहुत अकन स्टॉक भी करके रखे हूँ कि ये जैसे भी, तो का हो गए, सफेद होवय त लाल। खाए से काम संगवारी हो, लाल प्याज होवय या सफेद प्याज होवय, भाजी खाए से मतलब। तो कहाँ पास आ रहे भूरी, भांटा नहीं छटा हे अउ तैयारी चलत भाई अभी, हैं? दाई कहाथे छटा गे हे, का कहाथे? वो खोले लगही दाई, नहीं देखो मैं, हाँ। ये वाला प्याज के गट्ठी ल बाबू मन ह बारी में छांट के लायन बोलिस हे, वो छटा गे, यही बस बचे हे। अउ आलू एक हफ्ता के, हाँ, उहुल छांटे लगही। काम इतना ज़्यादा हे। अउ कुछ सुनहू आए आप मन। हेलो। हेलो। हाँ, हेलो। कौन बोल रहा? किससे बात करना है? हमको बात करना है ब्लॉक में। ब्लॉक में? Wrong number, wrong number. तो ऐसे ऐसे फोन आथे संगवारी हो हमर मन के मोबाइल में। माँ, भांटा छटा गे? नहीं छटाए ना? झोलक भांटा छटा गे संगवारी हो, बोरी वाला सफेद भांटा नहीं छटा हे। अउ ये प्याज भाजी हो गे, छटा गे। चल ठीक है, डिक्लियर पता चल गे। अउ छटिंग ऐसे एखर ना, ये हमन मंडी लेके सिरवा डरतेन, मगर मंडी काबर नहीं लेगन, एला भूरी बताही कतका तमाशा करे लगथे। चल गा। धोए लगथे, निमारे लगथे, टाइम हो जाथे, मंडी के बेरा नहीं कर सकन। अभी ये भाजी ह मुश्किल से 8 से 10 किलो के आसपास होही, नहीं, 8 से 10 किलो। अउ ये ना 1 से 1.5 घंटा एला ना, ये देख, एक एक ठो सुधारबे, जेन पत्ता मन पकला गे हे, मन ला पूरा छटिंग करबे, तब अइसन फ्रेश माल बनथे। तो मंडी लेगे बर टाइम नहीं रहे, काहे के सुबह खनबे, तो बहुत सारा प्रोसेस हे, नहीं गोठियाव मैं हा। तो ये हमर बाजार वाला वीडियो हे, हो सकथे त आज डलही त नहीं, मगर एडजस्ट कर लूँ, कोनो दिन भी डलही, शनिवार हरे, वो आज हमर गांव के बाजार हे। अउ कुछ किना हे? अउ बच्चा पार्टी मन कहाँ हे? नहीं आए हे। त आप 15 अगस्त हे संगवारी हो, आप मन जानत हव, अउ बच्चा पार्टी मन सब कुन बूंदी खाए बर गे। बूंदी खा के आ गे हे, कपड़ा चेंज करके अउ गे। ऐसे का, बूंदी खा के आ गे हे, कपड़ा चेंज करके अउ गे हे घूमे ला। हाँ, मतलब जेन जेन भी कार्यक्रम होथे ना, ओला देखे बर गे हे। ठीक, ठीक, ठीक। तो आप मन कमेंट करके बता सकत हो कि आप मन हा 15 अगस्त कइसे मनात हो, का का होथे अपन गांव में आप मन के। पानी नहीं गिरत। हाँ, पानी नहीं गिरत हे, बहुत अच्छा है ना। साल पानी गिरे रहिस, चुहत रहिस तेमे। अउ चंदन का कहत रहिस पता है, मैं हा इतना मस्त किसान बने रहे हूँ पापा, आघू में रहे हूँ ऐसे कहिके फोटो वीडियो बनाए हस। मगर ये ना गारी खाए के लाइक काम करथे। आप मन कितो भूरी। कर लेगी सवे, जस्ट काय गुस्सा करत रहिस तहन, ईच कर आगे रहिस तहन ऐसे गिस हवे तो देखे नहीं। नहीं, तभो तैं नहीं बना सकस, तैं वीडियो अपन होक ना कहींच नहीं कर सकस। सुनाए लगथे। काबर चंदन, अब मोला ये देखना हे कि कइसे दिखत रहिस हे ऐसे टाइप के, काबर किसान वाला लुक में रहेंव कहिथे वो। नांगर ये धरे रहेंव कहिथे अपन रेडीमेड नांगर ला, अउ धोती पहिने रहेंव कहिथे, अउ बनियान। ठीक कपड़ा में पहिनाए रहेंव, बनियान नहीं पहिने रहिसे। काला कलर के शर्ट, ऊपर में जैकेट। स्कूल के गुरुजी मन ह सब ऐसे ऐसे करत रहिस। कैसे करे कहिथे? तो फोटो वीडियो देखना रहिस हे, मगर काम धंधा भी जरूरी हे, काबर कि आज हमर गांव के बाजार रहिस हे, तो मंडी जाना बहुत जरूरी रहिस हे, ओकर वजह से मैं हा मंडी गे रहेंव। अउ यही बात हरे संगवारी हो, तो ज़्यादा वीडियो लंबा नहीं करन, नहीं भूरी? काबर मोरो काम भी बहुत सारा हे, बाजार के भी तैयारी करना हे। अउ बाजार वाला वीडियो आप मन देखे बर झन भुलाहू, काबर कि कल इतवार हे, आप मन ला बाजार वाला वीडियो देखना हे। बाजार में हमन अलग वीडियो बनाबो, का का भाव में सब्जी लाए हन अउ का का भाव बेचत हन तेन वाला। तो मिलथन संगवारी हो आप सब ला बाद में, नहीं, नया ब्लॉग में। बाद में वो का गोठियाबे? हैं? चल ठीक हे, बच्चा पार्टी मन ला देखाना हे एकाक कन। हैं? चल ठीक हे, बच्चा पार्टी मन आही तहन वीडियो ला लास्ट करबो, तो बने रहो आप मन हमर साथ में। संगवारी हो, जेखर मन के इंतजार करत रहेन, मन आगे। मना रहे हो 15 अगस्त, कैसे लगिस? अच्छा लगिस? नाचा ला? नाचा होवत रहिस हे? हैं? कोन नाचत रहिस हे? कोन नाचत रहिस हे? दीदी मन? तुंहर दीदी जी मन नाचत रहिस हे? कोन दीदी मन? त काखर काखर डांस अच्छा लगिस, काखर नाचा हा? सबके। अउ का बांटिस हे उहाँ? बूंदी। कते कन दिस हे? खाए हो? त काबर भात खात हो? अउ चंदन कहाँ हे? चंदन कहाँ हे? खेलत हे। तो संगवारी हो, जैसे कि भूरी बोले रहिस, बच्चा पार्टी मन ला ब्लॉग में शामिल करबो, तो शामिल, हाँ, हैं? कहाँ? हाँ, जाओ, जाओ, जाओ। तो बच्चा पार्टी मन शामिल हो गए अउ हाँ, किसान भाई नहीं आए, खेलत हे किथे। तो बाजार के तैयार, हाँ, जा बेटा, तू जा यार। बाजार के तैयारी हा बिल्कुल जोर शोर से चलत हे। कितना सुंदर लगत हे, भूरी नहीं कहत हूँ भाई, सुंदर लगत कहिके। भाजी कितना सुंदर लगत हे, आप मन देख सकत हो, एक नंबर। ये हे गट्ठी बंधा गे हे मस्त, ये दे, अब अच्छा लगत हे। तो कतका टाइम लग जाथे संगवारी हो, लगभग 1:30 बजने वाला हे। अउ करीब ए हा वजन तो नहीं होए हे, मगर एक पाव के आधा किलो में दो गड्डी आ जाही, नहीं? हाँ, मोहू लगत। मोला वजन लगत ना, कांदा हे ना। हाँ, ये माँ बांधे तेन आधा किलो आही, ये थोड़ा से हेवी लगत। काहे कि अगर आप मन आधा किलो लुहू, 600-700 ग्राम ज़्यादा हो जाही ना। अउ जरी ल के ठो बांधबे? हाँ, उसने बांध, काबर कि आदमी ह तो 20 के तीन ठो मांगी डरथे, तो कोई फायदा नहीं हे। तो अब संगवारी हो, वीडियो लास्ट तक रखथन, मिलबो आप मन ला नया ब्लॉग में। जब तक के लिए जय जोहार।